संगवारी हो, आज बात करथन भिंभोरा सीजन 1 के फाइनल एपिसोड के बारे में, यानी कि भिंभोरा एपिसोड 5 के बारे में। त आप मन ला मैं पहले भी बताए रहे हूँ कि भिंभोरा एपिसोड 5 हा फाइनल एपिसोड होही कहिके, त ये बात सही होगे। वैसे छोड़ो ये बात ला। अउ ये एपिसोड है ना, सच में दमदार एपिसोड हाबे। वैसे ये एपिसोड हा 35 मिनट 30 सेकंड के हाबे। अगर अमलेश नागेश चाहतिस तो एला दो पार्ट में बना सकत रिस, लेकिन ठीक करिस, एक एपिसोड में बनाइस ते, काबर कि फाइनल एपिसोड धमाकेदार रहना चाहिए। अउ ये एपिसोड फुल धमाकेदार हाबे। बात करथन ये एपिसोड कैसे धमाकेदार हाबे तेला, त ये वीडियो में लास्ट तक बने रहा। तो देखो यार, अमलेश नागेश भाई हमर सबो डिमांड ला पूरा करे हे। अब कैसे पूरा करिस तेला बतात हूँ। हमर सबले पहली डिमांड रहिस हे भैरा काका के डांस। ये तो होगे डांस के बात। अब बात करथन कॉमेडी के बात। त अब आप मन बोलहू कि अमलेश भाई के वीडियो में तो कॉमेडी रथेच कहिके, त ओकर तो कॉमेडी रथे, लेकिन ये वीडियो में बाकी किरदार मन के कॉमेडी घलो फुल देखे बर मिलिस, जैसे कि चोर मन के कॉमेडी। अबे चल ना बे, ते का सोचत हस रे? ना, मैं नहीं जा सकूं। काबर बे? ना। अरे साले, मैं आज तक से काकरो बाड़ी बखरी में बिना परमिशन के नहीं गया, तो मैं काकरो घर में जाऊं का बे? परमिशन, एक परमिशन बे? ना, मैं नहीं जा सकूं। तू नंबर बहुत पीछे है, लेकिन मैं नहीं जा सकूं। ए साले मरवाही। चोर पुलिस के कॉमेडी। जल्दी पहुंच। लटाई में लुका दे साले ला। मैं चोर ना। कैसे सर? ये अंधा कानून है। अउ एमे चोर पुलिस से याद आइस, अमलेश भाई है ना, एमे चोर पुलिस के नोक झोंक ला बिल्कुल टॉम जेरी असन रखे हे। सच में देख के मजा आ गे। पुलिस से एक ठन बात अउ याद आइस, हमर छत्तीसगढ़ के दया कोन हरे पता हे? गज्जू, उही सीजी मिक्सर बॉय। अगर छत्तीसगढ़ में सीआईडी बनही ना, त ओमे दया के रूप में गज्जू ला जरूर लेही। ये तो होगे डांस अउ कॉमेडी के बात। अब बात करथन एक्शन के बात, जो कि बहुत ही धमाकेदार हावे। एमे सबले पहले तो चोर अउ बाबूजी के एक्शन देखे बर मिलही। ओकर बाद डायलॉग के साथ कलवा अउ बाबूजी के एक्शन ह घलोक मजा आथे। अउ साथ में चोर पुलिस के एक्शन। सच में ये वाला एपिसोड है ना, फाइनली में फाइनल एपिसोड रहिस हे। साथ में इंदु ला घलोक एमे इंट्रोड्यूस कर दिस त अउ मजा आ गे। काबर कि भैरा काका अउ इंदु के डांस है ना, अभी बहुत ज्यादा वायरल होत हे। अब बताओ, अब आप मन ला ये वीडियो कैसे लागिस? अच्छा लागिस होही त ठेंगा दबाओ, ठेंगा यानी लाइक कर देव। अउ माफ करो यार, ये वीडियो बहुत लेट से आथे, बहुत ज्यादा काम रहिस हे, टाइम घलोक नहीं मिल पात रहिस हे, एकर वजह से लेट से आगे। अब आगे कोशिश करहूँ कि ये टाइम टाइम में वीडियो आए। मन कोई ये वीडियो देखत हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लो यार। पहुँच जा कैसे फुल सपोर्ट करत हे, आपो मन सपोर्ट कर लेव। त अब मिलथन आप मन से अगले वीडियो में। त मया दुलार बनाए रहो।